जय जोहार संगवारी, आ चुके हैं नए वीडियो के साथ। कैमरा रिपोर्टर दीप। संगवारी, आज बहुत बड़े बात है, मतलब आज मैं, तुम्हें पता ही है, वैसे मैं दबाता करता, लेकिन आज दबाने वाला नहीं। क्या मामला इतना गंभीर है कि मारे पीटे, मतलब फांसी तक की नौबत आ चुका है। जी हाँ, बिल्कुल सही समझा हवा, ऑनलाइन एग्जाम, ऑनलाइन एग्जाम, बिल्कुल ऑनलाइन एग्जाम, बिल्कुल। अरे वही लगा फिर मैं, हाँ, ऑनलाइन एग्जाम काबर कि आजकल लइका मन कोई पढ़त वढ़त नहीं है, सिर्फ दिन भर फ्री फायर रहती है, माल चक्कर पूरा वही फंसे है। तो लइका मन आज पूरा पगला गे, आंदोलन करते घर घर जा जाके। और हमारे काका यहाँ तक के बोल दे हावे कि अब कुछ नहीं कर सकत, तुम्हारे काका माफ कर दो के झाड़ कर हमन देखा से दिन नहीं। अब मैं हटा उठा के हैं, अब लइका ला पूछबे कि लइका की जिंदगी में का प्रभाव पड़े है। चल, ओ दे टूरा बैठे, चल, पढ़त नहीं सारा है। चल जाबो, चल तो। करते पूछन का, का करते। बेटा, तो का करत रात संग रे, पढ़त नहीं? फेंक फाक दहा पढ़त था, तेला छोड़ के, हाँ। ले ना भाई, के देखो सकत लइका के हालत इतना गंभीर है कि पूरा फेंके तक में आगे हावे, तो कहीं पुस्तक ला। तो संगवारी हो, हमारे काका इतना निर्दयी दिल कैसे हो सकत हावे? बेटा, मैं जानना चाहत हूँ, तुम लोग कौन विषय पढ़ाए हावे? अभी तो स्कूले बंद रहिसे, त अपने आप पढ़त हन गा ऑनलाइन वाला। हाँ, देख सकत हो गुरुजी के लापरवाही कैसे दिखत हावे। अरे गुरुजी, साला पैसा खात है, कैसे करत है? वो आज हाजिरी था, हाजिरी ना, तो दिखात है मेरा कैमरा में थोड़ी देर बखल लेती है, बखल, बस, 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 बस। एती लात हावे क्या गुरुजी मन हाजिरी मारत ऐसे करके है, तक वाला पढ़े हावे रे, इतना हरामखोर। चल भाग बे, मेले चपर चपर मत कर। ना भाई, के तो चल जाओ थोड़ा, बखल। पढ़त लिखत है, तेला ये करत है। गुरुजी मन तक वाला का पैसा खात हावे, खत्म करथे। लेकिन भाई, ऑनलाइन एग्जाम होना चाहिए कि नहीं होना चाहिए, कमेंट करके जरूर बताहा। काबर कि वीडियो में देख सकत हवा कि जैसे लइका पढ़ सकत हवा, लेकिन सारा पूरा गदहरा में देख सकत हवा हो, लेकिन एक दिन पढ़े के मन नहीं हो इंसान के। काबर के बताऊँ, वो सारा जैसे लिखत हवा, पढ़त हवा, कर लेत हवा, हमला बनात हवा सी। और छोड़ भाई के बात ला। तो हमन चाहत हवन कि ऑनलाइन एग्जाम हो, काबर के महू 12वीं क्लास में हवा, और हालांकि मैं न्यूज़ रिपोर्टर है, पर अपन काम करता हूँ तो पैसा माल खर्चा घुमाए लागथे काबर, तेकरे महू हम चाहत हूँ कि ऑनलाइन एग्जाम होवे। और भी तो बेहतर है, काबर के ऑफलाइन हो गए तो फिर जाबो। तो अच्छा है, 2 साल पढ़ लेबो साला ला, कोई टेंशन नहीं है। तो मैं हाँ, अब अतना है, सही देना चाहत सूचना भाई बहन मन ला कि ऑनलाइन कि ऑफलाइन हो, पर पढ़ना जरूरी है, जरूरी है। काबर के एजुकेटेड है बहुत जरूरी आज के डेट में, मन दोनों भोका बना के चल रही पूरा तरीका से, और धर धर कांदल जैसे करके। ठीक है, बस संगवारी हो, मैं तुमन ला निवेदन करत हूँ, पढ़ना बहुत जरूरी है। जैसे लइका हवा ना कचर्रा फरा पूंद, उसना मत रहिया तुम सबके साथ। या देखो, तो पढ़े के बहाना से मारत हवे ना, सारा छिर्री। तोर बाबू ल धना भले कर। नहीं पढ़ा जाए।